श्रीचरणे स्थान दिया मते आपणार परिनिया मते आपणार परिनिया आहे न बांधव मते आपणार परिनिया मते आपणार परिनिया आहे न बांधव मते आपणार परिनिया मते आपणार परिनिया आहे न मते आपणार परिनिया मते आपणार परिनिया आहे न मते आपणार परिनिया मते आपणार परिनिया सबु गाड़ी सबु गाड़ी सबु गाड़ी श्रीचरणी स्थान दिया मते आपणार परिनिया आहे न बांधव मते आपणार परिनिया मते आपणार परिनिया गर्व अभिमान हिंसा देश सब गाड़ी दिया गर्व अभिमान हिंसा देश सब गाड़ी दिया परेशान गर्व अभिमान हिंसा देश सब गाड़ी दिया परेशान गर्व अभिमान हिंसा देश सब गाड़ी दिया परेशान अभिमान हिंसा देश सब गाड़ी दिया परेशान गर्व अभिमान हिंसा देश सब गाड़ी दिया परेशान दिलीप कौची केमिति लाଗୁଛି ଟ୍ରେଣ୍ଡ नाम पाटी सर्वदा अपराधी
ବିଷ ସର୍ବକାମ କରନ୍ତି ଅମୋଘ ଆସପାରେ डीजे ଆସପାରେ ଆସପାରେ କେମିତି ଲାଗୁଛି?